सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं प्रणमामि सदा शिवलिङ्गं सर्वकमहामणिभूषितलिङ्गं फणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं सेवमनाचितसेवितलिङ्गं भावैर्भक्तिविरेवचलिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवनपुष्पसदाचितलिङ्गं परमपरं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं नमामि सदा शिवलिङ्गम् अष्टकमिदं पुण्यं न पठे शिवसन्निधौ शिवलोकमहाभूति शिवेन सह मोदते पार्वतीपते हर हर महादेव शम्भो किसको भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नु తీసుకో మందాకిని సకిల చందన చర్చిత నువ్వు తీసుకున్నామా బహు పుష్ప नमः शिवाय शिवाय गौरी वरनार वृंद सूर्याय दक्षध्वरनासनाय श्रीनीलकंठाय वृषध्वजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय वसिष्ठ कुंभो गौतमारि मुनीन्द्रदेवाचितशेखराय चंद्रार्क वैष्णवनलोचनाय तस्मै यकाराय नमः शिवाय स्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै यकाराय नमः शिवाय यकाराय नमः शिवाय सकलमिदं पुण्यं न पठिस्निधो शिवलोकमहाभूति शिवेन सह मोदते पार्वतीपते महादेव शम्भो समर्पयामि ओम गंधद्वारां आदर्शं दरिस्मनिमो ईश्वरे सर्वभूतानां आनिहो वैष्णयो दिव्य श्री श्री समर्पयामि ओम श्री विश्वेश्वर स्वामी देवतायै नमः इति नानाविधाः परिमलपत्रमिति पुष्पमालिकां समर्पयामि पुष्पे पूजयामि ओम श्री विश्वेश्वर स्वामी नमः ओम निधनिपतये नमः ओम निधनिपदान्तकाय नमः ओम ऊर्ध्वाय नमः ओम ऊर्ध्वलिंगाय नमः ओम दिव्याय नमः ओम दिव्यलिंगाय नमः ओम भवाय नमः ओम भवलिंगाय नमः ओम सर्वाय नमः ओम सर्वलिंगाय नमः ओम शिवाय नमः ओम शिवलिंगाय नमः ओम आत्माय नमः ओम आत्मलिंगाय नमः ओम परमाय नमः ओम सर्वलिंगाय नमः सोमस्य सूर्यस्य सर्वलिंगः स्थापयति आनि मंत्रं पवित्रं सब्जो जातं प्रवक्ष्यामि सब्जो जातवे नमो नमः भवे भवे इति नाजवै भवस्य मान्नो भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः रुद्राय नमः कालाय नमः फलविकरणाय नमः फलाय नमः फलप्रबोधनाय नमः
सर्वभूतमनोन्मनाय नमः अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरः सर्वेभ्यः सर्वेभ्यो सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रप्रचोदयात् ओम केशशृंगाय विद्महे वेदपादाय धीमहि तन्नो वृषभः प्रचोदयात् ओम श्री विश्वेश्वर स्वामी देवतायाय नमो नमः ध्यानानितः परिमलपत्रमिति पूजानि समर्पयामि ओम श्री विश्वेश्वर स्वामी देवताय नमो नमः ध्यानानितः परिमलपत्रमिति पूजानि समर्पयामि वनस्पत्यैर्भवैः तिथ्यैः नाना गंधैः स्वतन्त्रतः आग्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिष्ठाम् इमे इति धूपमाग्रापयामि साक्षाद्दीपं समर्पयामि धूपदीपानन्दमुखेस्तः आचमनीयं समर्पयामि नैवेद्यं दद्यात् ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सतु मधुरैन्यं भर्गो देवस्य धीमहि यो यो नः प्रचोदयात् उत्तरात्मं श्रीमन्नो वृषभेश्वरस्वामिन्ये नमो नमः उत्तरात्मं नारिकेलकदलीफलानि निवेदयामि उत्तरान्नं निवेदयामि उत्तरान्नं निवेदयामि पायसान्नं निवेदयामि ओम गणाय स्वाहा ओम प्राणाय स्वाहा पुण्यमाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा मध्यमध्ये उदकं पानीयं समर्पयामि तो पादौ प्रक्षालयामि उपवासनार्थो दक्षिणाकुन्तीं ताम्बूलां समर्पयामि तदात् परमण्डलस्य सर्वस्य
स्नानं समर्पयामि भस्मोदकेस्नानं शुभोदकेस्नानं समर्पयामि ओम नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्राण्यवरोध विषवे नमो नमः नमस्ते अस्तु धन्वने पार्यां तते नमो नमः यातायुष्वस्य वर्तमानं भगवते नमो शिवासरत्याय तव दयानो याते रुद्रस्वाहारो गोरामास्मि दयानस्तमासन्तमयामि शुद्धामि साक्षी वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः वसूनां पतये नमो नमः तस्मिञ्जराय दिशो मते पदीनां पतये नमो नमः चन्द्रशेखर पाहि मां चन्द्रशेखर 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 रक्ष मां रक्तसानुसरासनं व्रजगादिशुद्धनं सञ्जनीकृतपन्नगेश्वरमच्युताननसायकं क्षिप्रदग्धपुरत्रयं तिरिसालयैरभिवन्दितं चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः भक्तवत्सलम् लाललोचन जातपावकदग्धमन्मदविग्रहं भस्मदिग्धकलेवरं भवनासनं भवमव्ययं समन्वयं चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः मृत्युभीतमृकण्डुस्तूनकतस्तवौ शिवसन्निधौ यत्र कुत्र च यः पटेन हि मृत्युबद्धभवं भवेत् पूर्णमायवरोगतामखिलाद्रसम्पदमादरं चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः चन्द्रशेखर पार्वती पते हर हर महादेव शंभो शंकर
निर्मलभासितशोभितलिङ्गं जन्मज दुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवमुनिप्रवराचितलिङ्गं कामदहनक ओम